हाज़रीन असां प्रोग्राम सिंध ज़रात में तव्हां सभिनी वरी हिकु भेरो ॿीहर भलेकार चऊं था ऐं जाम सभु पाण जेका ॻाल्हि कई त असां वटि सिंध में जेके ज़मीनूं आहिनि उन्हनि तौर ते कलर जे हवाले सां मसइला आहिनि उहे टिनि क़िस्मनि जा मसइला था अछो कलर आहे कारो कलर आहे कारो ऐं अछो कलर आहे उन हवाले सां जेकॾहिं पाण चऊं त साईं शाह साहब जन तव्हां गॾिजी में मुख़्तलिफ़ जाइनि ते इहो कमु बि अमली तौर ते ज़मीदारनि खे जेका टेक्नोलॉजी आहे उहा बचाइण जी, जी कोशिशि कई आहे त छा तव्हां छा था सम्झो त जेकॾहिं कारो कलर हुजे अछे ते पाण पहिरें ॻाल्हाए चुका आहियूं त कारो हुजे ऐं कारो ऐं अछो गॾियल हुजे जिन ज़मीनुनि में त उन्हनि खे वरी सम्झो त पुखी लाइक़ु कीअं बणाए सघूं था बिल्कुलु साईं इहो आहे जीअं अछे वारी ते पाण ॻाल्हाए चुका आहियूं त उन में जेको हूंदा आहिनि उहे पाणी सां हेठि लही वेंदा कारे कलर वारी ज़मीन में वरी ॿियो मसलो आहे मटा सटा थींदड़ सोडियम जो मिकदारु तमामु वधीक बिठे पाणी सां ॾाढो ॾुखयाई सां हेठि लहंदो उनजे लाइ चरंदो न उनजे लाइ असांखे जिप्सम आहे या सल्फोरिक एसिड तेज़ाब आहे या हाइड्रोक्लोरिक एसिड उहो बि

हिकिड़े केन जंहिंमें पंटीह किलो हूंदो आहे हिकिड़े केन खां वठी करे चारि केननि ताईं असां उहो एकड़ ते ॾेई सघूं अच्छा त इहा भला सहुलियत जेकॾहिं असांजो आबादगार वरी बि उहा ई पहिरियां जेका पाण पई चए थो जी मिटी जी, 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 जी चकास कर रहंदो त उन जे बारे में मालूमात उतां जी लेबोरटरी मां मिली सघे थी हा उते लेबोरेटरी मां मिली सघे थी पर जेकॾहिं असां ॻाल्हि कंदा हलूं ॿ साल अॻ में ॿ हज़ार पंद्रहं में ऐं सोरहां में गवर्नमेंट हुकूमत नवनि ज़िलनि में इहो कमु शुरू कयो अच्छा हा छह ज़िला माना जेकाबाद शिकारपुर ख़ैरपुर घोटकी कश्मूर लाड़काणो हेॾां ठठो बदीन ऐं मीरपुर ख़ासि में तक़रीबन असां ॿारहं सौ ग्रोवर ताईं हिन साल असांजो टारगेट आहे चोॾहां सौ ग्रोवर ताईं असां पहुचंदासीं असां तकरीबन छह सत सौ ग्रोवर ताईं पहुची चुका आहियूं पहुचाए चुका आहियूं ऐं काफ़ी मिकदार में असांजो पंज हज़ार खां छह एकड़ असां

तव्हांजी वॾी महिरबानी असांजे प्रोग्राम सिंध ज़रात में आया ऐं असांजे आबादगारनि खे ज़मीन जे हवाले सां सिंधी ज़मीनुनि जे हवाले सां बहितर मशवरा ॾिना ऐं उमेद था कयूं त असांजा आबादगार हुन ते अमल कंदा ऐं हुननि खे यकीननि जो फ़ाइदो पवंदो आबादगार भाहिरो अॼु के हिन प्रोग्राम में असां ॿ चारि ॻाल्हियूं ज़रूरी माहिरनि खां अमां ताईं पहुचाइण जी कोशिशि कई आहे असां उमीद था कयूं त तव्हां उन ते न सिर्फ़ु अमल कंदा पर असांजो ज़रात खाते हुकूमत सिंध जो हर जाइ ते ख़ासि तौर ते ज़रे तोसी शोबे जो अमिलो हर जाइ ते मौजूदु आहे उन्हनि सां जेकॾहिं तव्हां राबतो कंदव त हू असां तव्हांखे इन सिलसिले में वधीक तव्हांजी रनमाई कंदा ऐं वधीक रहनमाई सां गॾोगॾु तव्हांजी पैदावार वधाइण में तव्हांजा तव्हांजा बांह मेली बि थींदा छाकाणि त इहा हुन जी ज़िमेवारी आहे ऐं असां चाहियो था त सिंध जूं ज़मीनूं सुधरनि ऐं उन्हनि ज़मीनुनि जी पैदावार वधे तव्हांखे नफ़े बख़्श तव्हांजी जेका पैदावार आहे उहा अचे इन ते पंहिंजे मेज़बान मुस्तफ़ा नागराज खे ॾींदा इजाज़त जेॾां पैर तेॾां ख़ैरु